संगवारी हो, जय जोहार। मैं ओम प्रकाश अवसर। आज कमरछठ हे और छत्तीसगढ़ के गांव पे कई तिहार ऐसे हैं जो सामूहिक तौर से मनाए जाथे। आजकल ये बताना जरूरी हो गए हे कि हमर कौन से तिहार सामूहिक हे, काबर बहुत झन ला समझ नहीं आए, तेकर सेती बताए ल पड़त हे। कमरछठ भी सामूहिक तिहार हे, जेला पूरा गांव इकट्ठा होके, गांव भर के माई लोगन मन ह एक जगह इकट्ठा होके मनाथे। और कमरछठ के बहुत महत्व है, पुराना गोंडवाना से लेके अभी छत्तीसगढ़ तक। और ये तिहार ह पुराना गोंडवाना के जे रेंज है, ओमे मनाए जाथे। ओइसने हमर गांव औसर में ये तिहार ला मनाए जाथे सामूहिक तौर से। अउ ये महाराज है हमर सन, अउ ओकर से समझबो कि कौन तरीका से मनाथे, एकर का महत्व है, का कहानी है, का एकर पीछे कारण है। अउ आप ला बता दें कि पुराना गोंडवाना के जतका रेंज है, मतलब जतका क्षेत्र ओमा आत रहिसे, उहाँ ज्यादातर कमरछठ के तिहार होथे। अउ एकर उही महत्व है, जेन यूपी बिहार में छठ के महत्व है, तेन हमर बर कमरछठ के महत्व है। नमस्कार। नमस्कार। जय जोहार। जय जोहार। आपके परिचय? मोर नाम है पंडित संतोष प्रसाद पांडे। हाँ। निवास स्थान ग्राम निपानी। हाँ। और यही पहली वर्ष ये है। हाँ। औसर में राधा कृष्ण मंदिर के पुजारी नियुक्त करे गए हैं। हाँ। और वहीं से मोला आज सुंदर ये ग्राम औसर में हाँ। हलषष्ठी माता के हाँ। व्रत के कहानी सुनाए के मोला मौका मिले है, सामूहिक जो व्रत में। अच्छा। नहीं? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अच्छा, तो ये जो तिहार है, ये ज्यादातर सामूहिक तौर से छत्तीसगढ़ के गांव में मनाया जाथे। जैसे ओती छठ होथे, वैसने हमर हाँ जी। बर ये कमरछठ होथे। दोनों एक के, मतलब ओकर मतलब है। हाँ, एक ही है। ओमे सूर्य के पूजा होथे, हाँ, हाँ। लेकिन उनकर बर जतका महत्वपूर्ण ओती बर छठ है, ओतकी बर हमर कमरछठ है। कमरछठ है। ऐसने हरे नहीं बात है? हाँ, हाँ। हाँ। तो एमे लइका मन के भी बड़ा उत्साह रथे। हमू मन लइका रहन तब जान, वो का का मिलथे एमे? प्रसाद में का का मिलथे? प्रसाद में है, लाई है। हाँ। नहीं? हाँ। ऐसे तो भैंसी के दूध दही लेके पूजा में विधान है। हाँ। नहीं? हाँ। हलषष्ठी माता के इस कथा सुने जाथे, नहीं, छह ठीक कहानी कथे। हाँ। नहीं? हाँ। तो ये व्रत जो है भाद्र मास से पहले, बहुत पहले से प्रकट है। हाँ। नहीं, जैसे कि द्वापर से चले आत है। हाँ। हर युग में ये हलषष्ठी के व्रत हर युग में, हाँ। द्वापर, त्रेता, सतयुग सब में चलत आत है। हाँ, हाँ, नहीं? हाँ। तो ये द्वापर से संबंधित है। हाँ। तो देवकी, ये देवकी से संबंधित है। देवकी के छह झन बेटा मन ला राजा कंस मार दे रिहिस। अच्छा। नहीं? हाँ। तो ये कहानी ला नारद जी देवकी सुना है। अच्छा। देवकी ला कारागार में। अच्छा। हाँ। और युधिष्ठिर ने श्री कृष्ण से पूछे रिहिसे। हाँ, हाँ। ये व्रत के बारे में, हलषष्ठी माता के बारे में भगवान कृष्ण जी से, तो भगवान कृष्ण युधिष्ठिर राजा ल बताए है। हाँ। ये हलषष्ठी के महिमा, ये व्रत कैसे करे जाथे। हाँ। नहीं, भादो मास की कृष्ण पक्ष है। हाँ। पंचमी से नियम करे के चालू हो जाथे। हाँ, हाँ। अपने आप ला शुद्धता करना। हाँ, हाँ। नहीं, एक दिन पहले हाँ। पंचमी से कि दिन व्रत का संकल्प करना रथे पंचमी की, कि मैं कल छठ को, कमरछठ के व्रत करूँ, ऐसे एक बार भोजन करना है, ऐसे विधान है। कल भी एक बार ही भोजन करने का विधान बताए शास्त्र में। नहीं, और छठ के दिन घर के सुंदर जो है सफाई करना चाहिए अपन घर के। छठ के दिन, कमरछठ के दिन आंगन को गोबर से लीपना चाहिए और लीप के शुद्ध करना चाहिए अपन अंगना ला। बड़ा शुद्ध करके सुंदर जो है, स्त्रियां मन ह नदी है, तालाब है, जो सुभित्ता की जगह है, जिहाँ वो स्नान करना चाहिए जाके। और स्नान करके एक बार का धुला हुआ कपड़ा, नहीं, कमरछठ के दिन एक बार के धुआ हुआ, यानी नया कपड़ा को एक बार काचना है उन्हें। नया जैसे साड़ी ले है ना, तो ओला एक बार धोना चाहिए। अच्छा, तेकर बाद पहनना है? हाँ, एक बार का धुला कपड़ा पहनने का विधान बता है। अच्छा। नहीं, उसको धो के ही धारण करना है। धो के हाँ, पहनना है। अच्छा। नहीं। और खाना में महाराज? सौभाग्य की समस्त श्रृंगार ला पहनना है। अच्छा। जिस दिन पानी ग्रहण होथे, और जो श्रृंगार वो धारण करे रथे वो दिन, हाँ। 16 श्रृंगार, वो श्रृंगार ला ना आज के दिन भी धारण करना चाहिए। दाई मन, हाँ। दाई मन, हाँ। हाँ। नहीं, वो श्रृंगार पहन के पूजा स्थल में आना है। अच्छा। 16 श्रृंगार करके पूरा। अच्छा। नहीं, और सुंदर जो है सुसज्जित होकर दोपहर के बाद का जो समय है, यानी 2 बजे के बाद के समय में पूजा स्थल में पहुंचना है। सुंदर स्थान को गौ के गोबर से लीपना है ओकर ला, नहीं? और तरिया की निर्माण करना है, सजावटी तालाब बनाना है। और गौ के गोबर से लीप कर सुंदर हलषष्ठी माता की मूर्ति बनाना, या कागज पर या भैंस के घी से सिंदूर मिलाकर मूर्ति बना के पीढ़ा पर कुश या पलाश के पत्ते के आसन में स्थापित करें और पूर्व की ओर मुख करके पूजा करना है। पूर्व दिशा में, जहाँ हमर सूर्य नारायण भगवान उदय होथे, ओ डहन करना है। ओ डहन मुँह करके पूजा करे ल बैठना है, पूजा करना है। और सुंदर जो है, इस प्रकार से पूजा के स्थान पर बच्चों के खिलौने घलो रखना है वहाँ। नहीं? बच्चों के खिलौने हैं, पोता के सामान है, पोता जो बच्चा मन लाथे पूजा करने, पोता मारथे, पीला सुही है, पोता के सामान है, पीला मिट्टी गीला करके नया कपड़ा रखना है ओमे। नहीं, ये पोता कथे एला, और कलश है तथा गणेश जी की पूजा करके श्रद्धा के साथ हलषष्ठी माता के, हलषष्ठी देवी की पूजा करना चाहिए त्रिया मन ला, और कृत्रिम तालाब बनाना चाहिए। अच्छा, वो बने हैं, वो बने हैं। हाँ, दिखा दे तरी। वैसे हाँ। तालाब बनाना है, सुंदर निर्माण करना है। हाँ। और वो तालाब में जल देवता वरुण की पूजा करे। अच्छा। और व्रत की कहानियाँ पढ़े या सुने। अच्छा। काकरो से सुने या स्वयं एक दूसरे को पढ़े। हाँ। छह ठीक कहानी कमरछठ के। हाँ। अंत में महुए के पत्ते में जल से उपजे धान, जेला पसहर कथे। अच्छा। हमर भाषा में, हाँ। छत्तीसगढ़ी भाषा में ओला हमन ह पसहर चाउर कथन, है ना? ओखर भोजन करना चाहिए। अच्छा। पसहर चावल के भोजन। हाँ, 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 नहीं? हाँ। और उस दिन खेत या हल, जे जमीन में हल चले रथे, वो जमीन में त्रिया मन ला, उपसरिन नहीं जाना है। मन ला नहीं चलना है ओमे। अच्छा। नहीं? हाँ। चीटी के मार्ग, जैसे मार्ग हम चलत हन, चीटी रेंगत हे लाइन वार, हाँ। ओला डंका डाल के उल्लंघन नहीं करना है, चलना नहीं है। अच्छा। ये सावधानी बरतना है त्रिया मन ला। और इस विधि से जो नारी हलषष्ठी माता के व्रत रखेगी, ओखर मन के समस्त मनोकामनाएं हलषष्ठी देवी की कृपा से पूर्ण होगी तथा जीवन सुखमय होगा हमेशा। व्यास जी के अनुसार इस व्रत के प्रभाव से ही माता देवकी ने भगवान श्री कृष्ण ला पाए रहिस हे। नहीं? तथा युधिष्ठिर से द्रौपदी ने व्रत की महिमा सुन के बहू उत्तरा के साथ व्रत करिस हे, और जेखर प्रभाव से ना उत्तरा के गर्भ से मृत बालक को जीवित पाइस। अच्छा, मतलब आप कहत हो कि पुत्र पुत्री बर विशेष महत्व रखथे तिहार ह, ऐसे कहना है ना? तो जे मन महतारी हे, हाँ। और ओकर बेटा के बीच के या बेटी के बीच के संबंध ला ये तिहार ह दर्शाथे। दर्शाथे। ऐसे कहत हो आप, है ना? हाँ, पुत्री, एक पुत्र के निमित्त ये व्रत ला करे जाथे। हाँ। ओकर मन के दीर्घायु की कामना। दीर्घायु कामना। नहीं कि मोर बेटा बेटी अच्छा रहे। अच्छा रहे। अच्छा, एक चीज बताओ महाराज, एमे फरहार में का का इस्तेमाल किए जाथे? फरहार में ऐसे तो नियम है, पसहर के चावल के ही, हाँ, या भैंसी के दही के खीर बना सकथे, दूध से, हाँ, नहीं, चीनी वगैरह डाल के, हाँ, खीर भी खा सकथे पसहर के चावल बना के, हाँ। लेकिन पसहर चावल ही खाने के विशेष महत्व है। पसहर के चाउर खाना है। हाँ, है ना? उसी के भोजन करना है। और भाजी का कहते हैं? भाजी? भाजी पांच प्रकार के भाजी है। हाँ। जे मतलब जे जमीन में नांगर जोत के नहीं बो जाए, अच्छा। कुदारी मार के जेला बो जाथे, हाँ। वही पांच भाजी, ओमे कोई भी भाजी हो सकथे, जैसे पटवा भाजी है, अमारी भाजी है, चेस भाजी है, तोर कुम्हड़ा के भाजी है, हाँ। पाला भाजी है, हाँ। अच्छा, इत्यादि छह प्रकार के भाजी ला पकाना है खाए बर, हाँ। भोजन में। अच्छा। अउ अंग्रेजी मिर्चा। ओम तेल नहीं रहे का, वो भाजी ल पकाथे तेमे? ओमे घी, भैंसी के घी के फोरन देना है, अंग्रेजी मिर्चा। आज के दिन छत्तीसगढ़ के जे तिहार होथे, ते भैंसी के विशेष महत्व हाँ, है, महत्व है ना? है, काबर कि ये भैंसी मन ला देवता मन तांत्रिक विधि के, हाँ। भाद्र मास के कृष्ण पक्ष के षष्ठी तिथि के दिन तांत्रिक विधि से, ये संसार में दूध के कमी रहिस हे। जा, जा, नहीं, ये संसार में दूध के कमी रहिस हे। जा भैया, करण करा। तो देवता मन बड़ा महत्व रहिस हे, देवता मन ना एकर उत्पत्ति करिस हे। अच्छा, ठीक है महाराज, वो मतलब देर होथे, ठीक है, जा, जा महाराज बहुत अकन बताइस हे, वो बिचारी मतलब देर होथे, तो वो महाराज ला वापस भेज दे। तो ये मतलब पूजा बर लेट होथे दाई मन ला, तो मन महाराज ला बला लीन। और मैं आप ला बता दें कि छत्तीसगढ़ के बिजनेस के साथ छत्तीसगढ़ के सांस्कृतिक चीज के भी प्रमोशन करना हमर काम है। तेकर सेती हम छत्तीसगढ़ के जे तिहार हे कमरछठ, तेकर विषय पे आप ला दिखात रहेन। वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक कर लो। धन्यवाद। मैं ओम प्रकाश अवसर।